होता रघ के बेर काहे कोइले बानी दे। होता रघ के बेर काहे कोइले बानी देर। होता रघ के बेर काहे कोइले बानी दे। हाली हाली गरिया भगावन ए ड्राइवर बाबू, ए ड्राइवर बाबू हमके छपारा के घाट पहुँचावना। हमरा साथी के लोगवा पहिले गई रउआ से न हाजीपुर पारे भइल। हमरा साथी के लोगवा पहिले गई रउआ से न हाजीपुर पारे भइल। हाली के अरे लगाई तनी गरिया भगाई रुक रुक के केहू के बैठावन। ई ड्राइवर बाबू, ई ड्राइवर बाबू हमके पटना के घाट पहुँचावना। बटलाली दौरिया में फल भरल अब हिले नया दिख के अरब पड़ल। बटलाली दौरिया में फल भरल अब हिले नया दिख के अरब पड़ल। भइल जाता देखी साज हुए आदित्य नाराज सागर तू ही उपाय बताओ ना। ई ड्राइवर पिया, ई ड्राइवर पिया हमके आरा के घाट पहुँचावना। होता रघ के बेर काहे कोइले बानी देर। होता रघ के बेर काहे कोइले बानी देर। हाली हाली गरिया भगावन ए ड्राइवर बाबू, ए ड्राइवर बाबू हमके छपारा के घाट पहुँचावना। कैपिटल रिकॉर्डिंग स्टूडियो राजेंद्र कॉलेज मोड़ छपरा।